मैं आगे जैया से दैया का ब्याह भेले आज तक खोरियो के नहीं एले एबे राखियो में एते कि नहीं गे लागे से बिसर गेले अपना सबका। कत जाइसी राखी बनेल जकर भाई बाप फुट्टी कौड़ी तक नहीं दिया सकल के बियाह में ओकरा दरवाजा पर अगर कदम रख ली तो फिर घूर के नहीं आइया। चल घूर चल घूर। राखी में अभी है महीना गे बीत गेलो 12 महीना गे राखी में अभी है महीना गे बीत गेलो 12 महीना गे बिसर गले की ससुरा जाई के एगो राखी के बिना बहिन गे सुना छौ कलाई तोरा भाई के एगो राखी के बिना बहिन गे सुना छौ कलाई तोरा भाई के। दिलबा में हमरा छै सपना हजार गे दूर भगे तोरा सा छियौ हम लाचार गे दिलबा में हमरा छै सपना हजार गे दूर भगे तोरा सा छियौ हम लाचार गे गे बहिना कखन तू एबे गे मिठाई कखन तू खुएबे गे बिसर गले की बाबू माई के बिसर गले की बाबू माई के एगो राखी के बिना बहिन गे सुना छौ कलाई तोरा भाई के एगो राखी के बिना बहिन गे सुना छौ कलाई तोरा भाई के। भाई बहिन के प्यार छै अटूट गे बेर बेर हमरा सा एना नहीं रूठ गे।